तो संगवारी हो, मैं बोले रहेंव ना आप मन ला, हमर घर सगा आने वाला है। देखो, पहुंच गे छोटू प्रेमी। अतना झन गाड़ी में। एला नींद आवत का? सर दर्द हो। ओ, तो सर दर्द तेल धर लिस प्रेमी के। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के डेली ब्लॉग में आप मन ला हमन दिखाबो। देखो, मैं रोटी बनात हूँ और ये संगवारी देखो, काली उपास रहिस हे, त सुबह ले उठ के भात खावत, नहाए धोए नहीं है, रोटी खावत है। सुबह ले उठ के 11 बजे तो कुछ लगथे कि नहीं लगे? नहाना धोना नहीं है, कल उपास रहेंव कि आज दबा के रोटी पेलत है। तो संगवारी हो, बने रहो, आज के ब्लॉग इंटरेस्टिंग होने वाला है। आज मतलब कोई कोई आने वाला है हमर घर, और आज हमन काकर काकर से मिलबो ते मन ला आप मन ला दिखाबो। आज आने वाला है हमर यहाँ, और शायद हो सके तो प्रेमीन छोटू मन आही। हैं? का पता घर आही कि वही तरफ बालाजी शूट में जाही। हाँ, तो आज बालाजी में शूट करे बर जाबो हमन हा, तो शायद हो सके तो छोटू प्रेमीन मन भी आ सकथे। अगर नहीं आही तो आप मन से मिलवाबो हमन वहाँ जाबो त, है ना संगवारी हो? त कैसे लगत मोर हाथ के बने रोटी? जा। एती माँ का? साग दे दे। साग दो। संगवारी हो, देखो मोर ड्यूटी लगे आज रोटी बनाना और एमन ला पोरसना। का बोलबे, कभी कभी मन मोला कई ड्यूटी में लगा देथे संगवारी हो। ए ले। अउ? बस। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो वीडियो में। अभी हमन नहाबो धोबो, तैयार वैयार होबो। अभी मैं नहाए नहीं हूँ। इसमें कौन पोरसथे? ढकना तोप ना, सब्जी क्या? तो तोपहूँ नहीं का, ये दे, वीडियो बंद करके। अरे देखो संगवारी हो, रोटी बनत हे ती। संगवारी हो, मैं अभी करत हूँ अपन नहाए बर पानी गरम। फ्रिज के बोर्ड में लगाथन संगवारी हो, मतलब पानी गरम करथन त फ्रिज के केबल ला निकाले लगथे। मोर पानी गरम होए बर लग गे हे। अउ अब मैं हा थोड़ा देर बैठूं पानी गरम होत ले। हाँ, और जब तक ये हीरोइन ला देखो। ए बोलत हे ना कि आज के काम के ड्यूटी मोरे बोल के, तभी मैं खाना खाऊं, अब बर्तन मांजे त जा बर्तन निकाल। वो काम नहीं करते अपन। कल बोलत तो हस का कथे, गैस अब खाए पिए, बनाए बनाए के, बनाए बनाए काम मोरे, समझ गए ना? गैस बंद। ज्यादा बात नहीं करे कर। बनाए काम मोरे, खाए काम तुम्हारे, और मांजे धोए काम तुम्हारे। है ना बेटू? है ना मेरा बच्चा? ओ, मेरे पापा लोग क्या खा रहे भैया? तो संगवारी हो, मैं भी आ गए हूँ नहा के, और अभी करत हूँ नाश्ता। देख सकते हो रोटी, अंगाकर रोटी, मजा आथे सुबह सुबह खाए में। संगवारी हो, ये करत हे, का करत हे? सिलाई, नया तकिया कवर अउ बेडशीट लाए हैं संगवारी हो, तेला ये डबल सिलाई मारत हे। कहाँ से लाए रहे? कहाँ से लाए रहे? बालाजी से ही ले रहे हो। एक नंबर है बाकी यार। क्वालिटी अच्छा है। क्वालिटी अच्छा है। कपड़ा क्वालिटी भी अच्छा है। और ये हो गए बेडशीट है। ओला का करे? ओला नहीं मारे डबल सिलाई। कुछ करे नहीं लगा। किनारे किनारे सिले उले भी नहीं लगे। माल देखो संगवारी हो, खा पी के अपन मच्छरदानी में जाके सूत गए। संगवारी हो, ये हरे हमर मन के देखो नया बेडशीट, जो बालाजी सेल से ला रहे हैं। और एकर कवर, गद्दा के भी कवर, तकिया के मैचिंग मैचिंग रहिस हे दोनों, मस्त। कैसे लगत कमेंट करके बताहू। काला खा दिस? नाइटी ला। कौन? मुक्कू अउ कौन है? चाप दिस? मुक्कू है। कटरंग कटरंग चापथे त खतरनाक है। पता नहीं वो इतना सारा। तो संगवारी हो, मैं बोले रहेंव ना आप मन ला, हमर घर सगा आने वाला है। देखो, पहुंच गए छोटू प्रेमी। तोर करा दे तेरे अंदर में। अबे 10 बजे वाला बाबा भी आए है। 10 बजे। 10। तोर चप्पल उतार बेटा। जीतू भाई भी आए संगवारी हो। बाबू, के बज गे रे? के बज गे? 10। अब नहीं बोले, घड़ी देखा तो। 10। अरे वो देखो हमर टुक्कू ला। टुक्कू, टुक्कू प्रेमीन के दीवाना है। उधारी मस्त। हाँ, एला नी चाबे संगवारी हो, हाँ, एकर पास चल देथे। अब हमन ला जानथे ना, मार वार देथन हमन हा, एक आध बार डांट वार देथन करके ना, हमन ला चाबथे। हमर घर जाबे ना, तोर जोड़ी है अभी हमर घर। 3000 तक ले लेबे किहिस हे। तो संगवारी हो, फाइनली हमन जात हन हम बालाजी शूट करे बर। ये देख सकते हो सबो झन। अउ ये हमर गाड़ी खड़े हे मेर। संगवारी हो, वहाँ से निकल के जात हन 36 मॉल। यहाँ भी ये बालाजी सेल के सूट। अतना झन गाड़ी में। एला नींद आवत का? सर दर्द हो। और तो सर दर्द तेल धरलिस बेबिन के। ये वाला हरे देख। कते वाला हरे? ये वाला? संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं 36 मॉल। गाड़ी इधर पार्क करे। तो चलथन अउ दिखाथन आप मन ला। अउ करथन शूट अउ ब्लॉग कंटिन्यू। शायद हो पाही, काबर कि मोर ना बैटरी पूरा मोबाइल के खतम हो चुके। एंट्री एकर, अउ ये लिफ्ट एकर देखो। अउ ये संगवारी मन भी आगे सबो झन। आए रहे हो? तो ये हरे एंट्री एकर। तो संगवारी हो, ये मन हमन ला कहाँ पीछे बोलिस, हमन कहाँ पीछे। अरे, ये बच्चे को कहाँ ले आए हो यार? कैसे मेल मिलाप होथे भाई मन साथ, है ना? कितना टाइम लगा दे सर? अरे भाई, का बोलूं बताऊं, वो महा आक्रोश रैली निकाले हे। देखे हो ना हिंदू सेना, उही में फंस गए ना मन। क्या छोटे? छोटे ये है। एकर का नाम नहीं पता। वो छोटू चे। वो है। जैसे मैं छोटू ना। कैसे प्रवीण, तोला तो हमन बहुत बड़े होही कहत रहे। नानचुन हो। है ना? छोटा पैकेट, बड़ा धमाका। कैसे लगिस तोला मिल के? बढ़िया लगिस, मस्त। अउ तोला कैसे लगिस नोनी? एकदम मस्त। अभी मिले कहाँ है? ये अभी अपन के चालू करत हे ना, कर ले, कर ले। बंद करूँ तब करही ना। कर ले, कर ले, चालू कर ले। तो चलो संगवारी हो, प्रेमी ला भी मौका देथन। तो संगवारी हो, हमर शूट चालू हो गए। देख सकथो, गीता हा जैकेट के पहली करिस हे, वीडियो वगैरह बनाइस हे, ओकर बाद फिर मैं बनाए हूँ सूट के। अउ ये सब ब्लॉग ला आप मन हमर मन के इंस्टाग्राम में जाके देख सकथो, मतलब ये जो शॉर्ट हमन डाले हन रील ला प्रमोशन वाला, जेला आप मन हमर मन के आईडी में जाके देख सकथो, महेश गीता साहू अउ महेश गीता ऑफिशियल। तो हमर दोनों आईडी में जाके आप मन देख सकथो संगवारी हो, ये वीडियो कैसे बने करके, अउ कमेंट करके जरूर बताहू कैसे लगिस आप मन ला। तो संगवारी हो, तुमन ला चाय वाय भी मिल गे का? हाँ, मिल गे भैया। क्या बात है भाई, देखो ये मन ला चाय वाय भी मिल गे। मुंह देख के चाय दे। हाँ। नहीं तो कुछ भी दे दीजिए, अगर मुंह अच्छा नहीं देता। पिया था, ऐसे कोई बात नहीं। मुंह अच्छा नहीं, चाय दे दीजिए बस। तुहर मन के नहीं पता, लेकिन मोला बेचारा पूछ चुके खाने में क्या लाऊं, तो मैं बोले नहीं भैया, हमन खा पिया था, मतलब तुमन खा ना वो सब कुछ। नहीं खाया यार। खाए ना। आजा, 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 आजा। तो संगवारी हो, मैं इतना कन में ना छाटे हूँ। अभी मन आप मन सजेस्ट करो तो कौन सा अच्छा लगा? मोला तो वो वाला अच्छा लगा। ये वाला? ये वाला। ये? इधर दब। ये मोर में मिक्स नहीं हो जाए? उठा देता हूँ ना मैं, कोई दिक्कत नहीं है। ये मोर में मिक्स नहीं करी? नहीं हो यार, मिक्स कहाँ होता? अच्छा कलर है। हाँ। ते तो यार भैया, ते अपन आप ला इतना स्मार्ट हो के ते कुछ भी सोच लेथस यार, हर कलर अच्छा दिखी ना भाई, पहन के देख। तो संगवारी हो, एमा से ना अभी मैं एक दो ठो छाटूं। सजेस्ट करिए। भाभी, भाभी, भाभी बताइए, भाभी बताइए, भाभी बोल दी, भाभी बोल दी, सब ला रखना है, मतलब रखे लगी है बोला, सब ला रखे लगी। हाँ सर। हाँ, गाड़ी कहाँ है भाई, लगाबो काला यार, हम ही मन तो हन बस। त संगवारी हमन जात हन। हो गे शूट हमर मन के कंप्लीट। निकलत हन सबो झन। सही में? एती देखो। मजा आ गया। हाँ, चलो।